बात उस टाइम की जिस समय बियाबान बनखंड जंगल में राजा नल व दमयंती भूख और प्यास के कारण व्याकुल हो जाते हैं। दमयंती बिल्कुल टूट जाती है, गिर जाती है जमीन पे। कहने लगी, प्राणनाथ, मैं आज कई रोज से भूखी हूं, प्यासी हूं, मेरे लिए कुछ भोजन की व्यवस्था करी जाए। प्रेमी साथियों, विधि विधान के लेख थे। राजा नल अपनी धोती को काढ़ के और तीतरों पे डाल देता है। अब तो वो तीतर भी उस धोती को लेके उड़ जाते हैं। राजा नल नग्न अवस्था में खड़ा रह जाता। साथियों, आपने सुना है, देखा है, इस पृथ्वी लोक पर ऐसी ऐसी नारी जाति ने जन्म लिया है जिन्होंने अपने पति के प्राण उस यमराज महाराज से भी वापसी ले लिए थे। और हमारे नौजवान साथी सभी देखते हैं, ऐसी भी औरत हैं कि औरत के चक्कर में अपना सब कुछ लुटा देते हैं। कवि ने लिखा है के जो सुख चाहे जीव का, बंदे चीज छोड़ दे चार। के जो सुख चाहे जीव का, बंदे चीज छोड़ दे चार। और चोरी जारी जामनी तो और पराई नारी। भाई चोरी कैद करा दे और चुगली कर दे ख्वार, और सर कटवा दे रे जामनी तो घर फुकवा दे नारी। और तीसरी बात में लिखा है के पर तिरिया पे नी छुरी, बंदे तीन जगह से खाए। कहां कहां से? के पर तिरिया पे नी छुरी, बंदे तीन जगह से खाए। और धन लुटे, जोबन घटे, तो लाज कुटुम की तो आइए, रागणी में राजा नल दमयंती को कैसे समझाता है, दमयंती, अब मेरे पास में तेरी भूख को मिटाने के लिए कोई सहारा नहीं है। तो तीतर धोती को लेकर उड़ जाते हैं। और प्रेमियों, हमारे बीच में हिंदुस्तान की वही कंपनी, बहुत मशहूर कंपनी, एनडीजे कंपनी, जिसके निर्माता भाई राजकुमार जुनेजा जी, जो कलाकारों की आवाज को दिल्ली, यूपी, हरियाणा, राजस्थान तक पहुंचाते हैं, उनका आज ये कैमरा लगा हुआ है। इन कलाकारों की आवाज को सुनने के लिए आपको टीवी में मिलेगी। तो आइए, रागणी में क्या लिखा, आइए उस्ताद लोग। बहुत अच्छे। और मेरी धोती लेके तीतर उड़ गए। हे मेरी धोती लेके तीतर उड़ गए, मैं तो देख तमाशा हो दंग रह गया। अरी आँख मीच ले, अरी आँख मीच ले, हो दमयंती मैं कति उघाड़ा नंग रह गया री, कति उघाड़ा नंग रह गया। मेरी धोती लेके तीतर उड़ गए, धोती लेके तीतर उड़ गए। मैं देख तमाशा दंग रह गया, आँख मीच ले दमयंती मैं कति उघाड़ा नंग रह गया री, कति उघाड़ा नंग रह गया। बहुत अच्छे। हो कच्चे फल ने कति ना सींचे, शकल बताई सुए में। भाई राजा नल ने जन्म लिया था रे एक छत्तर मुए में। ओहो, एक छत्तर मुए में। मेरा राजपाट धन माल लूट लिया जुए में, थूकेगा संसार, बता कित पड़ूं जोहड़ कुएं में। पड़ूं जोहड़ कुएं में। हो पिछले जन्म से है रानी मेरी, ओ पिछले जन्म से रानी मेरी, इस करनी में भंग हो गया। आंख बिचले दमयंती में कती उघाड़ा नंग रह गया री, कती उघाड़ा नंग रह गया। बहुत अच्छे। हाँ। कहने लगे, दमयंती, अब कोई यतन बनाने की मेरे पास में सुविधा नहीं है। अब तो इस बियाबान जंगल में भूख और प्यास के कारण तुझे ऐसा ही रहना पड़ेगा दमयंती। तो अगली कली में क्या लिखा कवि ने? हाँ। हाँ, इब के यतन बनाना चाहिए दमयंती, चाले हो गए। जै तेरे पिता ने खबर लाग जा री, जग में मुंह काले हो गए। वही जग में मुंह काले हो जा। तेरे जीने मरने के दमयंती दुनिया में फाड़े हो गए। जितने महल हवेली मेरे री सबके बदताले हो गए, सबके बदताले हो गए। हो मेरी हार की सुन के रानी, ओ मेरी हार की सुन के रानी, उस घर का गात भंग हो गया। आंख बिचले दमयंती में कती उघाड़ा नंग रह गया, कती उघाड़ा नंग रह गया। बहुत अच्छे उस्ताद, क्या बात है। क्या बात है। बहुत अच्छे। बोल बेटे। क्या बात है। हे धोली धोती फेंकी थी जिसने, लेके तीतर उड़ गए। हाथ लगाए पाए कोन्या री, खोल के दोनों पर उड़ गए। हाँ, खोल के दोनों पर उड़ गए। फिर लख्मीचंद रह गया एकला, चढ़ के गगन शिखर उड़